सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे जेकॾहिं असां चाहियूं था असां वॾा थियूं, जेकॾहिं असां चाहियूं था असां वॾा हुजूं, कॾहिं बि कंहिं नंढे जे साम्हूं कुझु ग़लति न कयो। जंहिं ॾींहुं ग़लति कयोसीं, उन ॾींहुं पंहिंजी इज़त वेंदी। जंहिं ॾींहुं ग़लति हलियासीं, जंहिं ॾींहुं ग़लति अपनायोसीं, जंहिं ॾींहुं कुझु ग़लति कयोसीं, उन ॾींहुं बाक़ी कुझु न रहंदो। वॾे थियण जो मक़सदु आहे नंढनि जे साम्हूं पंहिंजो पाण खे वॾो करे साबित करो। कंहिं बि मोड़ ते आयो, कंहिं बि पोस्ट ते आयो, घर में हो, ॿाहिरि हो, कारोबार में हो, कंहिं पद ते हो, कंहिं पोस्ट ते हो, जिते बि त नंढनि खां वॾा हो, उते पंहिंजो पाण खे वॾो साबित करे रखो। जंहिं ॾींहुं साबित न कयो वियो, उन ॾींहुं कमु लही वेंदो। वॾो मञणु इहो नंढनि जो कमु न आहे। उहे असांखे वॾो मञनि, जेको असां आम तौर सम्झंदा आहियूं त मां वॾो आहियां, मां वॾो सम्झनि न। वॾे थियण जो मक़सदु आहे असां पंहिंजो पाण खे वॾो बणाए करे रखूं, वॾो थी करे रखूं। जंहिं ॾींहुं असां वॾा थी करे रहंदासीं, उहो नंढा सभु पंहिंजो पाण नंढा थी वेंदा, जेके बि आहिनि। जंहिं ॾींहुं असां वॾा वॾा न थियासीं, सभु नंढा वॾा थी वेंदा, हावी पइजी वेंदा, असां कुझु बि न करे सघंदासीं, कुझु न ॻाल्हाए सघंदासीं। तंहिंजे करे असां सभु जेके बि आहियूं, माउ, पीउ, ॾाॾा, ॾाॾा, ॾाॾियूं, भाउ, भेणियूं, जेके बि आहियूं, सस, नणाणियूं, भॼाइयूं, जेके बि आहियूं, जेके बि असां पंहिंजे नंढनि खां वॾा आहियूं, असां पंहिंजो पाण खे ॾिसूं, वाक़ई उनजी नज़र में असां वॾा आहियूं या न? उहे असांखे वॾो सम्झनि था या न? ऐं वॾे थियण जो मक़सदु हूंदो इख़लाक़, किरदार सभु असांजो बहितर हुजणु घुरिजे। तंहिंजे करे जीअं घर में ॿार अचे, ग़लति चीज़ूं सभु ख़तमु थियणु खपनि, सभु चङियूं चीज़ूं अचणु खपनि, सभु कुझु पंहिंजो ॻाल्हाइणु, अंदाज़, तौर तरीक़ो, हलणु, प्यार, मोहबत, सभु कुझु बहितर थियणु खपे। हिकदमि पंहिंजी सोच ख़तमु। इन करे कुदरत असांखे नेचुरली अहिड़ो बणायो आहे, जीअं ई ॿार पैदा थींदो आहे, जीअं ई सिर्फ़ पेट में ईंदो आहे, उन ई वक़्तु ई पंहिंजूं ख़ुशियूं पूरियूं थियणु शुरू थी वेंदियूं आहिनि सभु ॿार ॾे। जंहिंजो मक़सदु इहो आहे, कुदरत जो पैगाम हूंदो आहे त हाणे पाण खे छॾे करे ॿार खे बणायो, ॿार खे ठाहियो। हाणे पंहिंजी सोच खे, पंहिंजी मनमानी खे छॾो, पंहिंजी मर्ज़ियुनि खे छॾो। हाणे तव्हांजे फ़र्ज़ बणबो आहे, मां इंसान बणाए करे मोकिलियो आहे, तव्हां इंसाननि खे बणायो, मां इंसान पैदा कयो आहे। ऐं इंसान बणाइण जे लाइ असांखे इंसान बणिजणो बि पवंदो ऐं इंसान बणिजण जे लाइ असां नंढे जो जॾहिं चवंदासीं मुंहिंजो पीउ आहे, ॾाॾो आहे, कुझु बि आहियां, चाचो आहे, मामो आहे, कुझु बि आहियां, उन्ही खां वॾो आहियां, त मूंखे पंहिंजो पाण खे वॾो साबित करणो पवंदो। असां वॾा थींदासीं त नंढनि खे बणाईंदासीं न, वॾा थींदासीं न त नंढनि खे कीअं बणाईंदासीं? असां चवंदासीं असांजो पुट आहे, असां पीउ थी ॾेखारींदासीं त पुट थींदो न, अगरि पुट पीउ न थींदासीं त कीअं पुट थींदो? छड़ो नाले जा पीउ ॾाॾा, नाले जा वॾा या हक़ीक़त में वॾा, असां सभिनी खे ॾिसणो पवंदो। तंहिंजे करे हक़ीक़त में ॿार जी पैदाइश कुदरत जो हिकिड़ो अज़ीम तोहफ़ो हूंदो आहे, हिकिड़ी वॾी रहमत हूंदी आहे, जेको असांखे ॿार ॾेई करे असांखे इंसान बणाईंदो आहे, असांखे इंसानियत संभालींदो आहे। ॿार जे लाइ जेको प्यार हूंदो आहे, इज़त हूंदी आहे, उकील हूंदी आहे, उनखे कुझु बणाइण चाहींदा आहियूं, उनखे कुझु ग़लति ॾिसण न चाहींदा आहियूं, ان جي پوئتان مقصد صرف اهو هوندو آهي ته مالڪ اسان کي ٻار جي رحمت ڏني آهي، هن ڏنو ٻار آهي پر اسان کي وڏو بڻائي رکيو اٿئي، اسان جي ڊگري بڻائي جيئن اڳ ۾ اسان پٽ هئاسين، جيئن ٻار ڄايو ان ڏينهن اسان پيء ٿي وياسين. اڳ ۾ اسان پيء هئاسين، جيئن ٻار ڄايو اسان ڏاڏا ٿي وياسين. اسان جي ڊگري وڌي گهٽي ٿوري. جيستائين اسان جو ٻار نه هوندو، ايستائين اسان پٽ پيء ڪوئي اسان کي ٿوري چوندو. پر جنهن ڏينهن ٻار ڄايو اسان پيء بڻجي وياسين، اسان ماء بڻجي وياسين. جنهن ڏينهن اسان جي ٻار کي ٻار ڄايو، اسان ڏاڏا بڻجي وياسين. اسان جي عزت مان شان وڌيو، اسان جي بزرگن ۾ اچي وياسين، عزت وارن ۾ اسان جي ڪائونٽ ٿي وياسين. تنهن جي ڪري ٻار اسان جي عزت مان شان وڌائيندو آهي، گهٽائيندو ٿوري آهي. انهي قدرت اسان تي ايتري رحمت ڪئي، اسان کي وڏو بڻائي رکيو، اسان ايترو ته ڪرون پنهنجو پاڻ کي وڏا بڻجي ڪري ڏيکاريون، پنهنجو پاڻ کي وڏو ٿي ڪري ڏيکاريون. ايترو ڪم ته اسان جو به فرض بڻبو.